जय मसीह। प्रभु यीशु के नाम से तोनी सबके हमी अभिनंदन जनाए। आज के विषयटा लगे जे परमेश्वर मानुष बनाए के पश्चाताले, तो ओटा सृष्टि से पहले पश्चाताले ना आगे जानत रहो जे मानुष एरकम गना करते। तो यह विषय में एक दिन एक भाई संगे बात विचार होत रहो हमार, तो वो बोले जे मानुष के बनाई के जखन व्याकरण करे लागले ना तखन परमेश्वर पछताले। परमेश्वर ना जानत रहो जे मानुष एरकम व्याकर्म कर देते, एरकम बोलले। तो हम बोली नहीं, परमेश्वर लगे सब जानेला, मानुष जे व्याकर्म करते ओटा परमेश्वर जानेला। तो वो जिद लागल है नहीं नहीं जानत रहो, वो पीछे जानले बोल के। तो यदि नहीं जानत रहो तो परमेश्वर ही नहीं होते, यदि वो फ्यूचर के बात नहीं जानते, भविष्य के बात नहीं जानते तो किरकम परमेश्वर होते। तो ओके बोली जे नहीं, परमेश्वर सब जानत रहो, परमेश्वर जान चुनाई के मानुष के छुटकारा के कारण प्रभु यीशु के रखले, पुत्र हो के दुनिया में आले मनुष्य जाति के पाप के उद्धार करले। तो जानत रहो जे मानुष एरकम पाप करते बोल के। तो वो हमार संगे बहुत जिद लगले। तो आज ही ओकरे बारे से हमनी जानबो जे सच में परमेश्वर जानत रहो एने नहीं जानत रहो। तो हमी ओके उदाहरण दिली और जो उदाहरणटा हमी तो हनी सामने भी राखबो। परमेश्वर जखन दुनिया नहीं हो तखन ओके स्वर्गदूत संगे रिलेशन रहे, पर स्वर्गदूत आराधना स्तुति करत रहो, किन्तु स्वर्गदूते लूसीफरे निजे के घमन करले और परमेश्वर बनबो बोल के ओकर ऊपरे बैठबो बोल के सोचले, तो ओके ओरकम करके गिराई दिया गेले। गिराई दिया पीछे परमेश्वरे मानुष के बनाले है, मानुष के सृष्टि करले, मानुष के सामने निजर आत्मा के डालले। वो जाने मानुष ब्याह करते, तो ब्याह करते और पाप होते, तो पाप के कारण प्रभु यीशु के भेजे के लिए सब इंतजाम परमेश्वर कर रखले। तो वहाँ के हम एक उदाहरण स्वरूप बता ली जे एक गाड़ी बनाने वाला मैकेनिक जे गाड़ी बनाइला, नतून गाड़ी बनाइला, उ गाड़ीटा बनाइला तार आगे उ पार्ट गिला बनाइला, पार्ट गिला बनाइला, बनाई के राख के गाड़ी एक गठन करेला। तो गाड़ीटा के जखन बनाई देला तो गाड़ीटा के की चले के एकर कारण की रखले, रास्ता रखले न। तो जाने जे रास्ता में गेले तो गाड़ी बेया होते नहीं, किन्तु और है गाड़ीटा यदि पाथार दिके ढुक जाते और गिरते बदड़ते चलते थाकते तो भांग टूट के बेया नहीं होते जानो। तो पाथार में जे गिर जाते गाड़ीटा, गाड़ीटा भांग जाते, टूट जाते, अमुक हो जाते बोल के तो गाड़ी बनाई तो छोड़ते नहीं। गाड़ी बनाते गाड़ी के काम की लगे सीधा रास्ता चला, नहीं एक गाड़ी बनाई के वहाँ के रास्ता में चलाए के लिए बना ले, ओके पाथार झातारे चलाए के लिए नहीं बना ले। यदि ओके पाथारे चला जाते तो गाड़ीटा भांग जाते, तो भांग जाते बोल के तो गाड़ीटा तो बनाई के छोड़ नहीं देते, एक नंबर बात। और वो गाड़ीटा बना ले एटा कारण तो भांगते बोल के तो नहीं बना ले, वो चलते सीधा चलते बोल के बना ले। तार पीछे यदि वो भांग जाते बा पाथार जगह ढुक ढुकाई के चलते गाड़ीटा निजेई तो उसके तो दुख लगते ना, गाड़ीटा के हमें इतना कष्ट से बना ली और उ जगह पथारे गिर गुरा के भांग गेले तो ओके दुख लगते ना। सेरकम परमेश्वर के दुख लगले आदमी के बनाई के, कारण आदमी पाप करे लगले, बेया कर्म करे लगले, बेया कर्म जखन करे लगले, बेया दिके चले लगले, अच्छा दिके नहीं आले, सही रास्ता दिके नहीं चल के बेया रास्ता में चले लगले, ओ खातिर परमेश्वरे मन में दुख करले और पश्चाताले नहीं, पछताले नहीं। पश्चातापटा की बोलला जे हम पाप करली, पाप से जखन हमें माने जान गेली जे ही गुनाह को बेया काम करली पछताई, ओटा नय परमेश्वर पछताले, परमेश्वर दुख करले जे वस्तुटा हमर भांग गेले बोल के। जेरकम गाड़ीटा रास्ताटा में चले छोड़ के पाथार दिके ढुक गेले, गिर के भांग गेले, तो मैकेनिकटाके दुख लागले सेरकम। तो परमेश्वर के गाड़ीटा हमनी लगी ना, तो हमनी के ड्राइवर के बन गेले, शैताने बन गेले, हमनी ओके भराई दिली। जेरकम गाड़ीटा में एक ड्राइवर भर गेले और ओके लेक के पाथारे ढुकाई दिले, सेरकम शैतान हमनी के भीतरे ढुक के हमनी के चलाई के लेक के कहाँ ढुकाई दिले, गड्ढा में ढुकाई दिले, तो हमनी तो भांग गेली। तो वहाँ से बनाई के कारण कि मैकेनिकटा की करते, यदि गाड़ीटा भांग गेले तो मैकेनिक की करते, नतून पार्ट लगाते ना। तो सेरकम हमनी के बचाए के कारण प्रभु यीशु এই दुनिया में आले और मैकेनिक जेरकम मैकेनिक गाड़ीटा के बनाले, सेरकम परमेश्वर हमनी के अपन लहू के द्वारा धोई के साफ करके हमनी के पवित्र करले। और आज हमनी जे विश्वास करके वहाँ के ग्रहण करी वह जीवन में प्रभु यीशु आय के ओके पाप से उद्धार करे, ओ गाड़ीटा के भांगल गाड़ीटा के बनाए। आज दुनिया के जितना भी आदमी सब भांगल है, सब टूटल है, ओ कचरा में गिरल है, वहाँ से निकले के लिए केवल मालिकटा आते, ओ सॉरी मैकेनिकटा आते और वो मैकेनिकटा के मैकेनिकटाई गाड़ीटाके बनाते। तो फरक एटाय है जे तोके हाँकाइक लागते। तो हमनी हले জীবন থাকা মেকানিক আর গাড়ি, আর একটা গাড়ি যোনটা হেরিয়ে বানাইলে ওটা জড় থাকা, মানে ওकर जीवन नहीं के। तो हमनी तो हाँकाइक परबो ना हमनी के मैकेनिकटाके जे हमनी के बचा बोल के। तो आज जे प्रभु यीशु के हँकाते, जे के उद्धारकर्ता के रूप में मानते, ओकरे उद्धार है, बाकी के नहीं है। तो उ सबार मैकेनिक लगे, खाली सबकार मैकेनिक लगे, उ सबकार कारणे अपन लहू बहाले है আর ও এই দুনিয়া में आले। तो परमेश्वर जानत रहे जे মানুষ পাপ করতে, মানুষ বেয়া হতে, तो उ आगे ही इंतजाम करले परमेश्वर के आवे के ले और आई के आइजे हमनी के उद्धार करले। তো ওহে বাক্যটা हमनी আইছিনে সবাই মিলকে শুনবো যে হুমা परमेश्वर কি চাহত রয়। তো বাক্যটা লাগে उत्पत्ति 6 अध्याय 5 से आगे दिए। यहोवा ने देखा कि मनुष्यों की बुराई पृथ्वी पर बढ़ गई है और उनके मन के विचार में जो कुछ उत्पन्न होता है, वह निरंतर बुरा ही होता है। और यहोवा पृथ्वी पर मनुष्य को बनाने से पछताया और वह मन में अति खेदित हुआ। तब यहोवा ने कहा, मैं मनुष्य को, जिसकी मैंने सृष्टि की है, पृथ्वी के ऊपर से मिटा दूंगा। क्या मनुष्य, क्या पशु, क्या रेंगने वाले जंतु, क्या आकाश के पक्षी, सबको मिटा दूंगा, क्योंकि मैं उनके बनाने से पछताता हूँ। তো আমি বাক্যটা শুনলি, আরও কেইটামান বাক্য হয় ও সবকো শুনবো এক একটা করে হো, আর শুনকে জানবো যে परमेश्वर सच में মানে মানুষ বানাইকে পস্তায়, মানে দুঃখ করে রহে নে নাই করে, বা মানুষকে বনা আগে परमेश्वर সবকো জানত রহে নে নাই জানত রহে। ঠিক है, বচনটা হলে পহিলা নাই, সরি, যোহন के सुसमाचार অধ্যয়ন 17 वचन 5 पढ़बो हो। लिखा है, हे प्रभु, तू अपने साथ मेरी महिमा उस महिमा से कर, जो जगत के सृष्टि से पहले मेरी तेरे साथ था। বচনটা আকোবার পড়ব না। हे प्रभु, तू अपने साथ मेरे महिमा उस महिमा से कर, जो जगत के सृष्टि से पहले मेरी तेरे साथ था। तो यहाँ বাক্যটা में जैसा बोले যে सृष्टि से पहले प्रभु यीशु के संगे অকজনটা সম্বন্ধ রহে আর যোনটা মহিমা রহে, ও মহিমাটা কর। এটা মানে कहाँ है? जोहन के सुसमाचार में लिखा है। वहाँ प्रार्थना करला प्रभु यीशु पर पिता परमेश्वर से, তখন এই বাক্যটা वहाँ लिखा है। तो देख, जगत के যদি सृष्टि के समय से, प्रभु यीशु के सृष्टि के समय से, जगत के सृष्टि से पहले, जगत के सृष्टि, पृथ्वी के सृष्टि से पहले ही যোনটা সম্বন্ধ प्रभु यीशु के संगे पिता परमेश्वर के संगे रहे, ओकर महिमा कर बोल के बोले। तो इस सृष्टि से पहले মানে মানুষ বানা আগে, মানুষ, জীব জন্তু, চাঁদ, তারা, এইটা ইত্যাদি বস্তুগুলা বানা আগে परमेश्वर সঙ্গে যিশু আর परमेश्वर रहे। तो ये बात से, বাক্যটা से প্রমাণ हुए যে সৃষ্টি के पहले सब कुछ जानत रहो परमेश्वर, যে সৃষ্টিটা কি হতে কি নাই আর কি করকে বাঁচাইকে লাগতে ইয়াকে ইত্যাদি কথা परमेश्वर जानत रहो बोल কেন बोल के এই বাক্যটা यहाँ বলে है যে তুই এখন हमर महिमा तोर महिमा से ओ महिमा से कर, जोनटा सृष्टि से, जगत के सृष्टि से पहले तोर আর हमर संगे रहे, ও মহিমাটা কর। মানে প্রভু যিশু যে মরতে, মরকে যে তেসরা দিন জি উঠতে, আর ও জি উঠকে দ্বারা মানুষকে পাপ যোনটা ও যে আদম আর হব্বাকে দ্বারা পাপ করলে, ও পাপটাকে ক্ষমা মিলতে বলকে এই বার্তা বলা যায় রহলে। তার মানে মানুষ বেয়া কর্ম করতে, মানুষ পাপ করতে, উহাকে বাঁচাই কারণে প্রভু যিশুকে আগেই উহাকে তৈয়ার করা গেলে, মানে আগেই ও रेडी है परमेश्वर मानव देहा लेके आवे के काরণে, মানুষকে জাতি কারণে বলিদান হয়ে কারণে। তো এই বাক্যটা সে জানিক পারে। আর একটা পড়ব, এই বচনটা হলে প্রকাশিত বাক্য অধ্যয়ন 4 বচন 11 से लिखा है, हे हमारे प्रभु और परमेश्वर, तू ही महिमा और आदर और सामर्थ के योग्य है, क्योंकि तू ही ने सब वस्तुएं सृजी और तू ही ने सब वस्तु सृजी और तेरे ही इच्छा से वे अस्तित्व में थी और वे और সৃজি গই। তো এই বাক্যটা আমি কি বলে যে হে প্রভু হে और হে পরমেশ্বর, হে প্রভু আর পরমেশ্বর, তুই মহিমা আদর আর সামর্থ্য যোগ্য হি, তুহে सब वस्तु के सृष्टि करली ही আর সব কুছ তোর মে অস্তিত্ব রহে, মানে তোরে ভিতরে রহে, তোরে योजना में রহে, আর তুই সব কুছকে সৃষ্টি করলি, সৃজলি, বানালি। মানে তোরে মে তোর সোচ মে সব কুছ রহে, তোর ভিতরে সব কুছ রহে, আর তুই ওটাকে তোরে মে রহে আর তুহে ওটাকে সৃজলি বলকে বলে। তার মানে মানুষ তাকে আগে কে কর্মটাকে জানেলা পরমেশ্বরে, যে সব কুছ তোর হাত মে রহে, সব বস্তুটা ওকর হাত মে রহে, আর ও বস্তুটাকে পরমেশ্বরে এই দুনিয়া মে আনলে। ও সব জানত রহে যে আজ কিনে মানুষ বানাবো, মানুষ এরকম হতেই, মানুষ বেয়া হতেই বলকে পরমেশ্বর জানত রহ, জান কে ভি পরমেশ্বর এটা করলেই। এটা কারণে যে মানে ধর কি বলবো, যাতে परमेश्वर पीछे जाके हमनी के पाप से छुड़ाते, हमनी पाप करबो बोल के परमेश्वर जानत रहो, परमेश्वर जानत रहो, ए खातिर आज हमनी के पाप से छुटकारा दिले और प्रभु यीशु এই দুনিয়া में आले। ও গতিকে এই বাক্যটা সে हम জানে পাই যে প্রভু যিশু সব কুছ জানত রহ, যে মানুষকে সৃষ্টি করব, মানুষ কি করতে কি নাই সব জানত রহ। কিন্তু परमेश्वर এটা भी जानत रहो न যে মানুষ জাতিকে हमनी के कहाँ चले के लिए बनाए रहे, सीधा चले, सत्य में चले के लिए बनाए रहो, असत्य में चले के लिए बनाए नहीं रहे। गतिके যখন অসত্য में চল দিলে ন, তখনটা परमेश्वर के दुख लगले। ওহে খাতিরে परमेश्वर आदमी बनाई के पश्चाताप बोल के बोले, वो ভাল কামে बनाए रहे, কিন্তু মানুষ সব दूसरा दिকে রাস্তা লিয়া কারণে परमेश्वर বহুত দুঃখ করলে, পছতালে নাই। পছতালে কোনটা, हमनी পাপ করলি, গুনাহ করলি, আর এখন পশ্চাতাপ, এই প্রভু কাহে করলি, হে প্রভু এরকম কাহে করলি, এটা পশ্চাতাপ লাগে। কিন্তু এটা পশ্চাতাপ নহয়, ই দুঃখ করে যে মানুষ बनाई के हमके बहुत दुख लगे। दुख लगे काहे कि उ जौन रास्ता के लिए जौनटा लिए बनाए रहे उदगे নাই যায় के उ दूसरा दिকে যাওয়া কারণে परमेश्वर দুঃখ করে है, ওটা কারণে परमेश्वर দুঃখ করে है। তো আমি আগে যেরকম তহনিকে উদাহরণ একটা দিলি, গাড়ি, ড্রাইভার আরও পরমেশ্বর আর আদমি, এই চারটাকে বিষয় মে তহনিকে যেরকম উদাহরণ দিলি, ওহেটাই লাগে এটা चीज। আর একটা বাক্য हमनी देख लिब, तो বাক্যটা में की लिखा है ওটা भी हमनी पहला पत्रस अध्ययन 1 वचन 20 वहाँ भी लिखा है जे मसीह के जगत से सृष्टि के पहले चुना गेले, যাতে ওকর দ্বারা পুরা মনুষ্য জাতি উদ্ধার পাতে। তার মানে মানুষ পাপ করতে আর পাপ के द्वारा परमेश्वर से दूर होते और परमेश्वर प्रभु यीशु के भेजते और प्रभु यीशु के द्वारा मनुष्य जाति उद्धार पाते। तो प्रभु यीशु परमेश्वर सब कुछ जानत रहो, मनुष्य के सृष्टि करा आगे जे মানুষ पाप करते, पाप में गिर जाते और पाप में गिर के गुनाह काम करते, बेया काम करते, और वो बेया कामটাকে फिर से परमेश्वरे धुई के उसके सफा करते, शुद्ध करते बोल के। तो गति के प्रिय बंधु सब अब तनी बुझाक पाली जे। আমি একটা বিশ্বাস করি যে তনি বুঝাক পালি যে परमेश्वर सृष्टि से पहले रो और सृष्टि के आगे हमनी जे गुनाह करबो, पाप करबो, अपराध करबो, सब जानत रो। जान जुनाई के परमेश्वर सृष्टि करले और आज प्रभु यीशु आई के हमनी के पाप से उद्धार करले। तो जे प्रभु यीशु के ग्रहण करते ओकरे पाप उद्धार होते, पाप से उद्धार होते और जे नहीं करते वर नहीं होते। तो हम तो अनुरोध करबो जे सब प्रभु यीशु के जान ओकर द्वारा उद्धार पा परमेश्वर के घर में पहुँचे गले। কারণ এই দুনিয়াটা 2 দিন के ही, কোন দিন মর যাব, তার পিছে কি হতে। যদি আজ हमनी নাই জানবো, আজ हमनी যদি জানে के চেষ্টা নাই করব, परमेश्वर के सामने যাইকে চেষ্টা নাই করব, তো কাল हम নিজে কষ্ট পাবো। গতিকে আশা করি সমঝেক পারলি। আর যেগুলা নাই জানেক পারতরি, আজ জানেক পারলি যে মানুষকে সৃষ্টি করার আগে परमेश्वरे सब कुछ जानत रो, सब कुछ जान जुनाई के परमेश्वरे এটা করলে যাতে সব মানুষ উদ্ধার পাতে বলকে। ধন্যবাদ, জয় মসিহ। আরও ভাই সব একটা বাত নো, আমার এই চ্যানেলটাকে তুমি সবসক্রাইব করবি ভাই, ঠিক है না? ধন্যবাদ বহু।